भारतीय जनता पार्टी ह उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ला बनाए के बाद लगातार राज्य सरकार ऊपर कोनो न कोनो बहाना ले आक्रमण करत हे। यही कड़ी म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह भाजपा के बैठक के बाद किहिन कि प्रदेश म पहिली कहे जात रहिस हे कि मुख्यमंत्री ऊपर जनता ल भरोसा हे, फिर जब चुनाव नजदीक आवत हे तो टीएस बाबा ला साथ में जोड़ ले गे हे। एखर मतलब ये हे कि सामूहिक नेतृत्व म अब एक चेहरा सामने नहीं रही। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि राहुल गांधी ला घलो राज्य म बुलाए गे रहिस हे, फेर ओखर ले भी अवइया चुनाव म पार्टी ला ज्यादा फायदा होए के उम्मीद नहीं दिखत हे। ये स्पष्ट हो गया है कि 2023 में भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत के साथ सरकार में आने वाली है और इनकी बौखलाहट है। भूपेश पर भरोसा नहीं हुआ तो अब सामूहिक निर्णय की बात होने लगी है। सामूहिक निर्णय के साथ साथ बाबा को ले आए हैं। टीएस बाबा ही नहीं, राहुल बाबा को भी ले आए तो कोई फर्क नहीं पड़ने वाला है छत्तीसगढ़ में। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि राज्य सरकार ह वादा खिलाफी पहिलीच ले कर चुके हे अउ शराबबंदी के वादा ला आज तक पूरा नहीं करे हे। एखर संगे संग शराब घोटाला, खनिज घोटाला, राशन घोटाला घलो राज्य सरकार के खिलाफ एक माहौल बनाए बर पर्याप्त कारण होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।